आसनाय मा पद्मस्य देवं मां गं गणपति आसनाय मा ओं गं गणपति मूर्तये नमो नमः वासांगसवरावोप करण्डमुकुटान्वितं वेदास्त्रभरिताङ्गं यज्ञसत्रविराजेन्द्रनेत्रं वामनाकारं विघ्नाधीशं विभावयेत् ॐ धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतयोऽस्मान् धूर्वतितं धूर्वयं वयं धूर्वा महागणपतिमूर्तये नमः धूपमाग्रापयामि धूपानन्तरमाचमनं समर्पयामि ॐ अन्नवानन्नादो भवति महान् भवति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन महान् कीर्त्या अविघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ महागणपतये नमः वामन रूप महेश्वर पुत्र विघ्न विनायक साधनमस्ते महागणपतये नमः वीरांजलिं